ये दम और रुकिया हिफाजती हिसार कायम करने के लिए रिकॉर्ड किया जा रहा है। अगर आप पे जादू और जिन्नात के बार बार हमले होते हैं, अटैक होते हैं, तो आप इस दम को दिन में एक दफ़ा अपने घर के अंदर ऊंची आवाज़ से लगा के सुन लिया करें। इंशाअल्लाह ये अल्लाह के कलाम का ऐसा हिफाजती हिसार है कि बड़े से बड़ा जादूगर भी और खबीस से खबीस सरकश जिन्नात भी अल्लाह के इस कलाम के हिसार को तोड़ नहीं सकेंगे इंशाअल्लाह। अऊज़ु बिल्लाहि अस्समीइल अलीम मिनश शैतानिर रजीम मिन हमज़िही व नफ्सिही व नफ़ख़िही अशहदु अन ला इलाहा इल्लल्लाहु वहदहु ला शरीका लहु व अशहदु अन्न मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु अल्लाहुम्मा लकल हम्दु व इलैकल मुश्तकी व अंतल मुस्तआन व अलैकत तुकलान वला हौला वला कुव्वता इल्ला बिल्लाहिल अलिय्यिल अज़ीम ला इलाहा इल्लल्लाहुल अज़ीमुल हलीम ला इलाहा इल्लल्लाहु रब्बुल अर्शिल अज़ीम ला इलाहा इल्लल्लाहु रब्बुस समावाति व रब्बुल अर्दि व रब्बुल अर्शिल करीम बिस्मिल्लाहिल्लज़ी ला यज़ुर्रु मअ इस्मिही शैउन फिल अर्दि वला फिस समाई व हुवस समीउल अलीम बिस्मिल्लाहिल्लज़ी ला यज़ुर्रु मअ इस्मिही शैउन फिल अर्दि वला फिस समाई व हुवस समीउल अलीम बिस्मिल्लाहिल्लज़ी ला यज़ुर्रु मअ इस्मिही शैउन फिल अर्दि वला फिस समाई व हुवस समीउल अलीम अऊज़ु बिकलिमातिल्लाहि त्ताम्माति मिन शर्रि मा खलक़ अऊज़ु बिकलिमातिल्लाहि त्ताम्माति मिन शर्रि मा खलक़ अऊज़ु बिकलिमातिल्लाहि त्ताम्माति मिन शर्रि मा खलक़ अऊज़ु बिकलिमातिल्लाहि त्ताम्माति मिन गज़बिहि व इक़ाबिहि व शर्रि इबादिहि व मिन हमाज़ाति शयातीन व अन यहज़ुरून अऊज़ु बिकलिमातिल्लाहि त्ताम्माति मिन गज़बिहि व इक़ाबिहि व शर्रि इबादिहि व मिन हमाज़ाति शयातीन व अन यहज़ुरून अऊज़ु बिकलिमातिल्लाहि त्ताम्माति मिन गज़बिहि व इक़ाबिहि व शर्रि इबादिहि व मिन हमाज़ाति शयातीन व अन यहज़ुरून अऊज़ु बिकलिमातिल्लाहि त्ताम्माति मिन कुल्लि शैतानिन व हाम्मा व मिन कुल्लि ऐनिन लाम्मा अऊज़ु बिकलिमातिल्लाहि त्ताम्माति मिन कुल्लि शैतानिन व हाम्मा व मिन कुल्लि ऐनिन लाम्मा अऊज़ु बिकलिमातिल्लाहि त्ताम्माति मिन कुल्लि शैतानिन व हाम्मा व मिन कुल्लि ऐनिन लाम्मा उईदुकुम बिकलिमातिल्लाहि त्ताम्माति अल्लती ला युजाविजुहुन्ना बर्रुन वला फाजिर मिन शर्रि मा खलक़ व बरअ व ज़रअ व मिन शर्रि मा यंज़िलु मिनस समाइ व मिन शर्रि मा यअरुजु फ़ीहा व मिन शर्रि मा ज़रअ फ़िल अर्दि व मिन शर्रि मा यख़रुजु मिन्हा व मिन शर्रि फ़ितनिल लैलि वन नहार व मिन शर्रि कुल्लि तारिक़िन इल्ला तारिक़ी यत्रुक़ु बिख़ैरि या रहमान उईदुकुम बिकलिमातिल्लाहि त्ताम्माति अल्लती ला युजाविजुहुन्ना बर्रुन वला फाजिर मिन शर्रि मा खलक़ व बरअ व ज़रअ व मिन शर्रि मा यंज़िलु मिनस समाइ व मिन शर्रि मा यअरुजु फ़ीहा व मिन शर्रि मा ज़रअ फ़िल अर्दि व मिन शर्रि मा यख़रुजु मिन्हा व मिन शर्रि फ़ितनिल लैलि वन नहार व मिन शर्रि कुल्लि तारिक़िन इल्ला तारिक़न यत्रुक़ु बिख़ैरि या रहमान अऊज़ु बिकलिमातिल्लाहि त्ताम्माति अल्लती ला युजाविजुहुन्ना बर्रुन वला फाजिर मिन शर्रि मा खलक़ व बरअ व ज़रअ व मिन शर्रि मा यंज़िलु मिनस समाइ व मिन शर्रि
شر ما يعرج فيها ومن شر ما ذرأ في الأرض ومن شر ما يخرج منها ومن شر فتن الليل والنهار ومن شر كل طارق إلا طارقا يطرق بخير يا رحمن. أعوذ بالله العظيم وبوجهه الكريم وسلطانه القديم من الشيطان الرجيم. حسبي الله لا إله إلا هو عليه توكلت وهو رب العرش العظيم. حسبي الله لا إله إلا هو عليه توكلت وهو رب العرش العظيم. حسبي الله لا إله إلا هو عليه توكلت وهو رب العرش العظيم. حسبي الله لا إله إلا هو عليه توكلت وهو رب العرش العظيم. حسبي الله لا إله إلا هو عليه توكلت وهو رب العرش العظيم. حسبي الله لا إله إلا هو عليه توكلت وهو رب العرش العظيم. حسبي الله لا إله إلا هو عليه توكلت وهو رب العرش العظيم. اللهم صل على محمد وعلى آل محمد كما صليت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد. اللهم بارك على محمد وعلى آل محمد كما باركت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد. اللهم رحمتك أرجو فلا تكلني إلى نفسي طرفة عين وأصلح لي شأني كله لا إله إلا أنت. اللهم إنا نعوذ بك من جهد البلاء ودرك الشقاء وسوء القضاء وشمامة الأعداء. اللهم ذا السلطان العظيم والمن القديم ولي الكلمات التامات والدعوات المستجابات اصرف عنا عيون العائنين وحسد الحاسدين وسحر الساحرين. या अल्लाह जितने भी तेरे बंदे बंदियां सुन रहे हैं या अल्लाह सभी को नजरे बद से, हासिदीन के हसद से, जादूगरों से, जिन्नात सरकश शयातीन से चारों तरफ से अपनी हिफाजत में ले ले। वसिहर साहिरीन इस्रिफ अन्ना उयून अल-आइनीन वहसद अल-हासिदीन वसिहर साहिरीन इस्रिफ अन्ना उयून अल-आइनीन वहसद अल-हासिदीन वसिहर साहिरीन। अल्लाहुम्मा वस्रिफ अन्हा मा असाबहा मिन हसद अल-अक़रबा वल-अस्दक़ा والزملا والجيران وحسد الرجال والنساء وما أصابها من أعين الإنس وأنفس الجن. اللهم ذا السلطان العظيم والمن القديم ولي الكلمات التامات والدعوات المستجابات اصرف عنا عيون العائنين وحسد الحاسدين وسحر الساحرين. اللهم واصرف عنها ما أصابها من حسد الأقرباء والأصدقاء والزملا والجيران وحسد الرجال والنساء وما أصابها من أعين الإنس وأنفس الجن. اللهم ذا السلطان العظيم والمن القديم ولي الكلمات التامات والدعوات المستجابات اصرف عنا عيون العائنين وحسد الحاسدين وسحر الساحرين. اللهم واصرف عنها ما أصابها من حسد الأقرباء والأصدقاء والزملا والجيران وحسد الرجال والنساء وما أصابها من أعين الإنس وأنفس الجن. اللهم إنا أسألك باسمك الأعظم الذي إذا دعيت به أجبت وإذا سألت به أعطيت وإذا استعذت به أعضت. اللهم أهلك كل من طغى وبغى على عبادك المسلمين. اللهم أهلك كل من طغى وبغى على عبادك المسلمين. اللهم اهلك كل من طغى وبغى على عبادك المسلمين من الحسدة والسحرة والشياطين من المرضى والعفاريت والماردات والإفريتات. اللهم أهلك كل من طغى وبغى على عبادك المسلمين من الحسدة والسحرة والشياطين من المرضى والعفاريت
والماردات والعفريتات اللهم إنا نسألك باسمك الأعظم الذي إذا دعيت به أجبت وإذا سألت به أعطيت وإذا استعدت به أعدت اللهم اهلك كل من طغى وبغى على عبادك المسلمين या अल्लाह हलाक कर दे जितने भी ज़ाहरी और बातनी दुश्मन है मेरे अल्लाह शयातीन है जिन्नात है जादूगर है हसद करने वाले शयातीन है या अल्लाह जितने भी हैं या अल्लाह सभी को हलाक कर दे और आइंदा के लिए या अल्लाह सुनने वालों को और इनके घर को चारों तरफ से अपने हिसार में ले ले अपने फरिश्तों के साथ या अल्लाह इनकी हिफाजत कर दे मेरे मौला अल्लाहुम्मा अहलिक कुल्ल मन तग़ा व बग़ा अला इबादिकल मुस्लिमीन मिनल हसदति वस्सिहरति वश्शयातीन मिनल मर्दा वल अफारीत वल मारिदात वल इफ्रीतात अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम अलिफ लाम मीम ज़ालिकल किताबु ला रैब फ़ीहि हुदल लिल मुत्तक़ीन الذين يؤمنون بالغيب ويقيمون الصلاة ومما رزقناهم ينفقون والذين يؤمنون بما أنزل إليك وما أنزل من قبلك وبالآخرة هم يوقنون أولئك على هدى من ربهم وأولئك هم المفلحون। अब हम आयतल कुर्सी पढ़ने लगे हैं। यही आपका वजीफा है इंशाअल्लाह। आपने रात को सोते हुए और सुबह आपने फजर की नमाज के बाद एक दफ़ा आयतल कुर्सी पढ़ के सामने की तरफ 3 दफ़ा थुतकारना है, फिर एक दफ़ा आयतल कुर्सी पढ़ के अपनी पिछली जानब 3 दफ़ा थुतकारना है, फिर एक दफ़ा पढ़ के अपने बाएं जानब, फिर एक दफ़ा पढ़ के अपने दाएं जानब, फिर एक दफ़ा पढ़ के ऊपर की तरफ 3 दफ़ा थुतकारना है, फिर एक दफ़ा पढ़ के नीचे की तरफ थुतकारना है, फिर 7वीं दफ़ा पढ़ के आपने अपने दोनों हाथों को दुआ की तरह मिला लेना है और 3 दफ़ा थुतकार के अपने चेहरे, अपने सर और अपने पूरे जिस्म पे फेर लेना है। ये रात को सोते हुए भी आपने अमल करना है और सुबह आपने फजर की नमाज के बाद या अपने बच्चों को स्कूल भेजते हुए या कोई काम की तरफ जा रहा है, ऑफिस में जा रहा है, तो घर से निकलते हुए भी आप ये अमल करें। घर के अंदर ख़वातीन ये अमल करें इंशाअल्लाह। कोई दावा नहीं, रब की ज़ात पे यकीन है, रब के कलाम पे यकीन है। कोई खबीस जिन और जादूगर कभी आपको नुकसान नहीं पहुंचा सकेगा। अल्लाह ताला आपको चारों तरफ से अपने हिसार में, अपनी हिफाजत में ले लेगा इंशाअल्लाह। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। अल्लाहु ला इलाहा इल्ला हुवल हय्युल क़य्यूम ला तअख़ुज़ुहु सिनतुन वला नौम लहु मा फ़िस समावाति व मा फ़िल अर्दि मा ज़ल्लज़ी यशफ़अु इंदहु इल्ला बिइज़्निहि यअलमु मा बैन अयदीहिम व मा ख़ल्फ़हुम वला युहीतून बिशैइन मिन इल्मिहि इल्ला बिमा शाअ वसिअ कुर्सियुहु अस्समावाति वल अर्द वला यऊदुहु हिफ़्ज़ुहुमा व हुवल अलिय्युल अज़ीम। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। अल्लाहु ला इलाहा इल्ला हुवल हय्युल क़य्यूम ला तअख़ुज़ुहु सिनतुन वला नौम लहु मा फ़िस समावाति व मा फ़िल अर्दि मा ज़ल्लज़ी यशफ़अु इंदहु इल्ला बिइज़्निहि यअलमु मा बैन अयदीहिम व मा ख़ल्फ़हुम वला युहीतून बिशैइन मिन इल्मिहि इल्ला बिमा शाअ वसिअ कुर्सियुहु अस्समावाति वल अर्द वला यऊदुहु हिफ़्ज़ुहुमा व हुवल अलिय्युल अज़ीम। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। अल्लाहु ला इलाहा इल्ला हुवल हय्युल क़य्यूम ला तअख़ुज़ुहु सिनतुन वला नौम लहु मा फ़िस समावाति व मा फ़िल अर्दि मा ज़ल्लज़ी यशफ़अु इंदहु इल्ला बिइज़्निहि यअलमु मा बैन अयदीहिम व मा ख़ल्फ़हुम वला युहीतून बिशैइन मिन इल्मिहि इल्ला बिमा शाअ वसिअ कुर्सियुहु अस्समावाति वल अर्द वला यऊदुहु हिफ़्ज़ुहुमा व हुवल अलिय्युल अज़ीम। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। अल्लाहु ला इलाहा इल्ला हुवल हय्युल क़य्यूम ला तअख़ुज़ुहु सिनतुन वला नौम लहु मा फ़िस समावाति व मा फ़िल अर्दि मा ज़ल्लज़ी यशफ़अु इंदहु इल्ला बिइज़्निहि यअलमु मा बैन अयदीहिम व मा ख़ल्फ़हुम वला युहीतून बिशैइन मिन इल्मिहि इल्ला बिमा शाअ वसिअ कुर्सियुहु अस्समावाति वल अर्द वला यऊदुहु हिफ़्ज़ुहुमा व हुवल अलिय्युल अज़ीम। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। अल्लाहु ला इलाहा इल्ला हुवल हय्युल क़य्यूम
لا تأخذه سنة ولا نوم له ما في السماوات وما في الأرض من ذا الذي يشفع عنده إلا بإذنه يعلم ما بين أيديهم وما خلفهم ولا يحيطون بشيء من علمه إلا بما شاء وسع كرسيه السماوات والأرض ولا يؤوده حفظهما وهو العلي العظيم. أعوذ بالله من الشيطان الرجيم. الله لا إله إلا هو الحي القيوم لا تأخذه سنة ولا نوم له ما في السماوات وما في الأرض من ذا الذي يشفع عنده إلا بإذنه يعلم ما بين أيديهم وما خلفهم ولا يحيطون بشيء من علمه إلا بما شاء وسع كرسيه السماوات والأرض ولا يؤوده حفظهما وهو العلي العظيم. أعوذ بالله من الشيطان الرجيم. الله لا إله إلا هو الحي القيوم لا تأخذه سنة ولا نوم له ما في السماوات وما في الأرض من ذا الذي يشفع عنده إلا بإذنه يعلم ما بين أيديهم وما خلفهم ولا يحيطون بشيء من علمه إلا بما شاء وسع كرسيه السماوات والأرض ولا يؤوده حفظهما وهو العلي العظيم. لا إكراه في الدين قد تبين الرشد من الغي فمن يكفر بالطاغوت ويؤمن بالله. या अल्लाह हम तागूत शैतानों का इनकार करने वाले तेरे बंदे हैं तेरी जात पे ईमान रखने वाले हैं। लन फिसाम लहा लन फिसाम लहा लन फिसाम लहा। या अल्लाह जितने भी सुन रहे हैं ऐसा हिसार कायम कर दे कि कोई शैतान सरकश जिन जादूगर उस हिसार को तोड़ न सके करास न कर सके। या अल्लाह घर को भी हिसार में ले ले या अल्लाह घर के अफराद को भी अपने हिसार में ले ले। लन फिसाम लहा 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 लन फिसाम लहा। या अल्लाह ऐसा हिसार बना ऐसा कड़ा बना जैसा हिसार यजूज मजूज के दरमियान तेरे बंदे जुल्करनैन ने बनाया था कि आज तक वो खबीस शैतान उसको तोड़ नहीं सके उसको करास नहीं कर सके। लन फिसाम लहा लन फिसाम लहा वल्लाहु समीउन अलीम। ला इकराह फिद्दीन क़द तबय्यन रुश्दु मिनल ग़य्य फमन यकफुर बित्ताग़ूति व यु'मिन बिल्लाह फ़क़द इस्तमसक बिलउर्वतिल वुस्क़ा। लन फिसाम लहा लन फिसाम लहा लन फिसाम लहा لا انفصام لها لا انفصام لها لا انفصام لها لا انفصام لها والله سميع عليم. أعوذ بالله من الشيطان الرجيم. وحفظناها من كل شيطان رجيم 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 وحفظناها من كل شيطان رجيم. أعوذ بالله من الشيطان الرجيم. وحفظا من كل شيطان مارد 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 وحفظا من كل شيطان مارد. أعوذ بالله من الشيطان الرجيم. ربي أعوذ بك من همزات الشياطين وأعوذ بك ربي أن يحضرون. ربي أعوذ بك من همزات الشياطين وأعوذ بك ربي أن يحضرون. ربي أعوذ بك من همزات الشياطين وأعوذ بك ربي أن يحضرون.
ربي أعوذ بك من همزات الشياطين وأعوذ بك ربي أن يحضرون ربي أعوذ بك من همزات الشياطين وأعوذ بك ربي أن يحضرون ربي أعوذ بك من همزات الشياطين وأعوذ بك ربي أن يحضرون ربي أعوذ بك من همزات الشياطين وأعوذ بك ربي أن يحضرون اللهم احفظنا من بين يدي ومن خلفي وعن يميني وعن شمالي ومن فوقي وأعوذ بعزمتك أن نغتال من تحتي أعوذ بالله من الشيطان الرجيم فالله خير حافظا فالله خير حافظا فالله خير حافظا الله خير حافظا बस यकीनन अल्लाह ही सबसे बड़ा हिफाजत करने वाला है फल्लाहु खैरुन हाफिदा अल्लाहु खैरुन हाफिदा अल्लाहु खैरुन हाफिदा अल्लाहु खैरुन हाफिदा अल्लाहु खैरुन हाफिदा वहुव अरहमुर राहिमीन फल्लाहु खैरुन हाफिदा فالله خير حافظا فالله خير حافظا الله خير حافظا الله خير حافظا فالله خير حافظا فالله خير حافظا وهو أرحم الراحمين وهو أرحم الراحمين بسم الله الرحمن الرحيم قل هو الله أحد الله الصمد لم يلد ولم يولد ولم يكن له كفوا أحد بسم الله الرحمن الرحيم قل أعوذ برب الفلق من شر ما خلق ومن شر غاسق إذا وقب ومن شر النفاثات في العقد ومن شر حاسد إذا حسد بسم الله الرحمن الرحيم قل أعوذ برب الناس ملك الناس إله الناس من شر الوسواس الخناس الذي يوسوس في صدور الناس من الجنة والناس صدق الله العظيم.